अड़े वञा थी डॉक्टर के वठण वञा थी। डॉक्टर को मूंखां वधीक थोरो या डॉक्टर पर हेॾे ॻाल्हि ॿुधो, मां डॉक्टर खे वठी अचां तेसी ताईं हे वासु न हटाए जाए। अरे वाह सके कोन तो सोरिया उठी सघंदो त मां सके सोरी ॾिस न तूं वञ डॉक्टर खे वठी अचे मूंखे तूं अरे मूंखे तूं मारे छॾींदो। ओ खेरा अरे तुझे ॾसा सर कयो आहे। अरे वाह वाह अरे वाह बचाओ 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 मरीज बचाओ बचाओ मरीज बचाओ। पूरो बंदोबस्त करे छड़ियो हो पर हेलो हज कुदरता जो मां बची वयस। अरे बंदोबस्त तो था केडी दुश्मनी आ मुंडी। अरे दुश्मनी जी गाल न कर डायन दुश्मनी जी गाल न कर पही प्लान तैयार कई हां तो मुर्शिद जी दरगाह ते वठी वनी 4 डी मुसलसल मुखे घाट ठाराई हां जे पेट में सूर वलोडा पन ते मरी वनी पर मां बची युस वरी वाए ते जे मुखे पानी में वेचारी तो सुसाउन जैसे मन मुंह मरे पर मुझे अल्लाह बचायो अल्लाह मुझे हयाती दी तोखे कुछ मिलन हाँ खेर ना मां जे घर पहुतो थे वरी वास ॾियारे बाहि ॾियारी ॿार माण्हू बि बीहारे छॾी तो मथो पानी हारन से तो मुंह के सुरसाम थे सेज को गर्दन टोड़ बुखार तो मरी वने तो डॉक्टर ताईं भी न पहुंचे सुञाया तो धोती। अरे खैरा दे सरे खैर हुजे जे तो सा दुश्मनी करनी हुजे ना त हेडा कठाला कोन कढंद से लहर जी पूरी खाते में दई मा तो के उने महल मारी तो पूरी भी न हंदे। अरे यो कम घणा ॾींहं अॻु करे छॾिया धूती घणा ॾींहं अॻु करे छॾिया जे पुलिस जो खौफ़ न हुजे या त चलो रखो अल्लाह ते ए दफ़ो तो बची वियो मां अॻिते अल्लाह खैर कंदो। हाणे उठ हितां बि उठो वसे पियो कहर पवई उठाल न मां उठा उठी पाड़ न पजे। अरे मूंखे तेरी ते उठो हलो बच्चा हाणे हिक न तोखे लाशन जा ढेर लगाइणा पवंदा मारे मारे थकजी पवंदे। थक त सॼे साल जो जिस्म में बीठल आहे माण्हू मारण खां पोइ मुंहिंजो थक लहंदो जॾहिं उन्हनि जे मौत जा सावा सावा नोट ॾिसंदुसि। नोटनि सां पूरे चढ़ींदुसि आहे पोइ कढ बयानो लिस्ट ॾे कंहिं खे मारणो आहे। बयानो वठण खां पहिरियां इहो सोच त लिस्ट में नाला पढ़ण खां पोइ फिरी त न वेंदे। बयानो वठी ज़बान कयमि पोइ लिस्ट में खणी मुंहिंजे पीउ जो नालो छो न हुजे बख़्श कोन कंदोमांसि। चइबो ज़बान जो पको ऐं धोखेबाज़ न आहे। वफ़ा जी उमेद न रखजांइ रेस तुंहिंजे सिर जो बयानो मिलियो त बगल में वेही बंदूक हणंदोसि ऐं फिफड़ ॿिए बाज़ू खां निकिरी वेंदई। अहिड़े ई माण्हूअ सां मुंहिंजी लॻंदी आहे जॾहिं ॿ कमीना ज़हन पाण में मिलनि त शैतान खे बि मात ॾेई छॾींदा आहिनि। बाबल साईं अहिड़नि ज़हननि तां ज़ंग लाहे
उन्हनि खे साफ़ करण वारे इन ग़ुलाम खे बि न विसारियो। भाउ खां वधीक चमचा प्यारा हूंदा आहिनि। मुजीब नाराज़ न थियो रहिस, ग़लति नथो चवां। भाउ जे मौत जो बयानो ॾियो था, अंदाज़ो इन्हे मां लॻाए सघिजे थो। तूं मुंहिंजे प्यार खे छॾ, हीअ लिस्ट ॾिस। शायदि हिन लिस्ट में नाला पढ़ण खां पोइ तुंहिंजी हवा घटिजी वञे। मूं त कुझु सोचियो, पर तुंहिंजी त समूरी हवा ई निकिरी वई। मुंहिंजी हवा नाहे निकिती मूसा खान। मूंखे त हैरत थी थिए त तव्हां अहिड़नि मासूम रांदीगरनि खे अञा ताईं मात नाहियो ॾेई सघिया। जिन खे तूं मासूम थो समझी, उहे शींहं अथई। जब्बार जू वारा मुंह करे विया। रईस पाण सां गॾु बंदूकुनि वारा खयो थो वते। जमाल क़ुरान मेड़ गिसियूं पाए वञी पंहिंजी जान बचाए घर लिको। आचर वारा छिता लॻा था वतन, ऐं तूं पंहिंजी आकड़ छॾी कोन थो। अचायो पराई दुश्मनी में मारिजी वेंदे को दाद फरियाद ई कोन थींदई। मता ने आसरे ते मुई आई कान धुबो त छॾ, पर कफन बि कोन मिलंदी। लाश धप करे वेंदी। हींअर ॻोठ में हर को हिक ॿिए ते बंदूक खयो थो वते। दफ़नाइण वारा घटि, मारण वारा खोड़। तोसां त चङाई करण ई अजाई आहे। वञी मर, तुंहिंजी लाश खे धप थियण कोन ॾींदुसि। तुंहिंजे कफन सां गॾु कांध पो बि कंदुसि, रुगो मुंहिंजी जान छॾ। तव्हां खां हाणे कुझु बि कोन थींदो। जेको करणो पवंदो असांखे पाण खे करणो पवंदो। जॾहिं बाहि भरे त पोइ मूं वटि न अचिजो त मूसा ख़ान हाणे पाण खे रोकियो। ऐसा ख़बर नाहे त मुजरिम अलाए कहिड़े ॿिर में वञी लिका आहिनि। जॾहिं ज़ाहिर थींदा त उन्हनि खे ज़रूर गिरफ़्तार कंदासीं। मुजरिम मिठल ख़ान जे बगल में आहिनि। जे तव्हां मिठल ख़ान जूं ॿाहूं मथे करण जी थोरी बि तकलीफ़ कंदा त मुजरिम तव्हांजे साम्हूं अची वेंदा। चओ था त असां मिठल ख़ान सां वञी मिलूं था, पर हू ॻोठ जो चङो आहे। बग़ैर सबब जे असां हुन जे मथां दबाव नथा विझी सघूं। सबब खून थियल आहे सिकंदर साहब, खून थियल आहे। अञा तव्हांखे कहिड़ो सबब घुर्जे? खून जो केस मिठल ख़ान मथां नाहे मूसा ख़ान। जॾहिं असां मिठल ख़ान जो नालो ॾिनो, पोइ तव्हां उहो FIR में दाख़िल छो न कयो? मां मजबूर हुयुसि मूसा ख़ान। मथां ऑर्डर हुयो मिठल ख़ान जो नालो न ॾियण जो। जेकॾहिं मजबूर आहियो त FIR जी कापी फाड़े छॾियो। मूंखे ख़बर आहे त हितां को बि लाभ कोन मिलंदो। मूसा ख़ान, कानून हथ में खणण जी इजाज़त असां कंहिंखे बि कोन ॾींदासीं। ॾिठो आहे तव्हांखे ऐं तव्हांजे कानून खे। कमदार ऐं असांजी जूने गोह खे खणे खुटी ऐं ॻोल्हे शिकारियुनि जा घर। ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह। हला गोली आचर छा थो ॾिसी? गोली हला। गोली त तोते ज़रूर हलाईंदुसि, पर इन खां पहिरियां
मां तुंहिंजे चेहरे ते मौत जो खौफ ॾिसण थो चाहियां। मौत जो खौफ। असली आशिकनि जो सिर न सांडण कम। सास सिया आगरो संदो दोसा दम। ही हॾो चम पक पिरां जे न पड़े। अड़े तुंहिंजी ज़बान मां ये सामिन वारा सुर सूहन कोन था। अचर जे मुंहिंजे मौत जे करे हिन ॻोठ जो भलो थिए ऐं मुंहिंजनि पिरनि मथां मुसीबतूं तरनि थियूं त अचर गोली हलाए गोली कढ पंहिंजे अंदर जी बाहि। मुंहिंजे मौत जे करे हिन ॻोठ ते अमन थो थिए मुंहिंजी दिलि ख़ुशि थींदी। पर जे मुंहिंजी मञी अचर त वधीक खून ख़राबो बंदि करे फ़ैसिलो कयो अमन कयो उन जे लाइ तव्हां तो वटि आयो आहियां। जाजक जूनागढ़ में को अताई आयो तंहिं कामिल कढी कीनरो वेही वॼायो। शहर सॼो ई सुरन सी तंदुन तपायो। दायूं दर मांदियूं थियूं बायुनि बाॾायो। बीजल ॿोलायो त आहियां सवाली सिर जो। कमदार हिकु चकर दोखो खाई चुको हां। हींअर तुंहिंजूं इहे अतायूं न हलंदियूं। अचर लतीफ़ साईं जे बैत जी माना जी ख़बर अथई त छा थो चए। दुख मूं न आहे कयो जे मूं ग़लतियूं कयूं आहिनि ऐं उन सज़ा तूं ॾियणु चाहीं थो। बंदो हाज़िर आहे ही बंदो। तो कहिड़ी सज़ा ॾियां? तूं त सज़ा जे क़ाबिल ई नहीं। तुंहिंजे लाइ सज़ा इहा ई काफ़ी आहे त तोखे ज़िंदा छॾे थो ॾियां त जीअं पंहिंजे अखियुनि सां वेही तमाशो ॾिस। रेस ऐं ॻोठ वारनि जे मथां जेको हाणे मुंहिंजो कहर किरंदो उहो ॾिसी पिटींदे मातम कंदे त काश आचर वारनि सां इहो दोखो न कयां हा त इहे ॾींहं ॾिसणा न पवंदा हा। अचर तुंहिंजो कहर ॾिसी आउं पंहिंजे पाण खे पिटींदुसि पर जॾहिं असली हक़ीक़त तुंहिंजे साम्हूं ईंदी न त तूं बि पंहिंजे पाण खे बख़्श न कंदे। एॾे वॾे धोखे करण खां पोइ बि असुल हक़ीक़त जूं ॻाल्हियूं थो करीं। मां तुंहिंजी मिठड़ी मुरली जे आवाज़ खे सम्झी वियो आहियां। इन खां पहिरियां जो मां पंहिंजे आपे मां निकिरी तुंहिंजूं टंगूं ॿाहूं भञी हितां निकिरण लाइ मजबूर कयां। तंहिंकरे सुठो अथई त हितां टरी वञ। हलियो वञ हितां। अचर मूंखे जे तूं हितां धिका ॾेई कढंदे त इन मुंहिंजी इज़त घटि कान थींदी। ॾिसण वारा इहे चवंदा त अचर हींअर पोड़नि कमज़ोर माण्हुनि ते हथु खणणु लॻो आहे ऐं उन्हनि ते ज़ुल्म करणु लॻो आहे। आउं वञा थो वरी बि सोचजां। शैतान जी उमिरि नाहे ॾिठी वेंदी। उन जा कम ऐं करतूत ॾिठा वेंदा आहिनि ऐं शैतान खे मोचड़ा हणण सां कंहिंजी इज़त घटि नाहे थींदी। तूं छा थो सम्झी त तोखे मोचड़ा हणण सां मुंहिंजी इज़त घटि थींदी? निकुर निकुर मां चवां थो टर हितां। हलियो वञ। वॾो आयो आचर खे सम्झाइण वारो। आचर खूब ॼाणे थो त कंहिंजी इज़त करणु खपे ऐं कंहिंखे तड़े कढणु खपे। घणो ई रोकियोमांसि पर न मिलियो। निभागो छोरो पाण त वञी अलाए कहिड़ा वण वसाई हिते सूरनि में सभिनी खे विझी वियो। चाचा पिटण मां हाणे कहिड़ो फ़ाइदो? दुआ कर त इते ई ख़ैर थिए। इते ई ख़ैर। आचर वारा बंदूक जी ज़बान खां सवाइ ॿियो कुझु ॻाल्हाइनि ई नथा। जवान पोढ़ो जेको आयो सो अघायो। तॾहिं त तोखे चयमि त चाचा घर खां ॿाहिरि न निकिरंदो कर। अम्मा
घर में कैद थी वेहण भी हिकिड़ी सज़ा आहे। जेकॾहिं ॿाहिरि था निकिरूं त अछी ॾाढ़ी में पटको थो लहे। चाचा हुननि सां बि धोखो थियल आहे। तुंहिंजी छोकिरनि बि न ॾिठो अॻु न पोइ, न ॾिठो मर्द न औरत, बसि पलांद में गोली हलाए वेही रहिया। सच थी चई मां, छोरनि जा कीता त ॾियां पियो थो, पर ख़बर नाहे त इज़त जो मौत मिलंदो या ईअं दुश्मनी जी वर चढ़ी वेंदुसि ऐं लाश घिटियुनि में पियो रुलंदो। अलाह ख़ैर कंदो चाचा, अचायो न सोच। अचायो काथे मां, जेका हक़ीक़त आहे उहा ई पियो थो बयानु कयां। हाणे हिन ॻोठ मथां मौत जो कारो पाछो चढ़ी आयो आहे। ख़बर नाहे उहो घणनि जा सिर खणी पोइ हटंदो। अलाह ई थो ॼाणे मां, अलाह ई थो ॼाणे। चल बाबा आना ला तो घर ही बे हमारा तो साकदन होशियार रपारो ॾिजो इन ना वञा पोइ असमी रहो सदा खानो यातर किझना वाला मारा ला गोठे मथा ॾिनव। घबराए न कमदार, जेस तोड़ी सिरे में साह हुआ खानो याचरे गोठ में लॻण कोन ॾींदासीं। ऐं शाबाश कमदार असांखे मारे पोइ आया त असां ते मयार न तो सुकून ई निंड कर कमदार, अलाह भली कंदो। अलाह यासरे तासरे वञा थो भगवान आयो ॾिसां त बबर शीअं थो तव्हांखे पोइ हाणे खटनि भाग ठीकु आहे तूं होशियार ते जा। अरे गोठ आगे ही कब्रिस्तान लगो पिया है, वरी कजू जो कब्र उठाई। यो तुझी या मुंजिया मुलाई अरे मुखे जा मनो ना है, छो मुझे सिर जे कड़ पियो आई। न ये तुझी ये मुंजिया। अरे वाई तो सराई करो अगे ही गोठ मना मौत पे ला मारा दे सुठो री ने कब्रू नठा है। वे टा अरे मुखे जाना है मरो हथ करो मार चवा हथ करो ना वे आ हथ करो हे चंगो चरे मा फासी विस। अरे मुखे केड़ी खुटी खाई जो माने भर में अची बिठसे। अरे छडाने छड अरे छड न छडी दो अरे छड मार चवा छड मारी दो मैं न अरे बेन जा चरा मुल्क फुरीदा